सारिका सारिका हो कोकिला आंटी कसं के हो तुमगे ते करिंडस गो आम्ही ते सकाळ तुकून करिंड ना गो तुगेले थोडे ना हांव गेले ताज्योट मेगेले 4 अंगल घालतू गो वॉशिंग मशीनान तू पुरा वालतारा क जाऊ का हा दी आंटी दी दी वय गो सारिका ते आता स्कूटर कसं काढेल तू स्विग्गीच वे आईलो वही आंटी आज दान पार हुना हुना वेजिटेबल बिर्याणी जाय म्हणून हाडायला लावे वय वे म्हाका मस्त इष्ट गो ते वेजिटेबल बिर्याणी म्हाका त्या प्र मोबायला कळई ना हाडोच्या कर तू खंयची गो सारिका हाडयलेले मशरूम की पनीर ग्रीन की रेड मसाल्याचे अयो राम राम आंटी हा वांडीत तुका कधी रातीला खाल्ली म्हणजे मग पोट्टा दुख सुरू जायचं ठीक आहे घे